नमस्कार दोस्तों, धीरे धीरे करके हम लोग मंजर भाग 2 का लगभग सभी कहानी समाप्त कर चुके। 10 कहानी तो आपको बता दिया गया है, उसका रिवीजन भी करवा दिया गया है माइंड मैप के थ्रू और उसका एमसीक्यू भी करवा दिया गया है। बचा एक कहानी, तो इस वीडियो में ये कहानी हम लोग समाप्त कर देंगे डिटेल वाइज। उसके बाद 2 वीडियो जो होगा इससे रिलेटेड होगा, जो कि एक होगा माइंड मैप से और एक होगा एमसीक्यू का। तो इस तरह से मंजर भाग 2 का सभी कहानी हम लोग यहाँ पे समाप्त कर लेंगे आने वाले और 2 वीडियो के साथ। तो उम्मीद करते हैं सभी वीडियो आप लोग देख चुके होंगे। अगर कोई वीडियो आपसे छूट गया होगा तो उसको समय निकाल के देख लीजिए, क्योंकि एग्जाम कैलेंडर को अगर देखें तो उसके अनुसार तो एग्जाम जो है अब काफी करीब आपका आ चुका है। अब एग्जाम होगा नहीं होगा इस बात में आपको नहीं जाना है। देखिए, माहौल तो बहुत ज्यादा नेगेटिव यहाँ पे है, लेकिन इस नेगेटिव माहौल में भी आपको अपना तैयारी जो है वो करते रहना है, क्योंकि पता नहीं कब ये लोग एग्जाम ले लेगा और आप तैयार नहीं रहिएगा तो फिर मौका जो है वो आपको दोबारा नहीं मिलेगा। तो जो भी है आपको अपना तैयारी जो है वो बिल्कुल नहीं छोड़ना है और आप अपने आप को हमेशा तैयार रखिए। जब भी ये लोग एग्जाम लेगा उस समय आपको अपना बेहतर से बेहतर क्या करना है, परफॉर्मेंस देना है। तो चलिए देर ना करते हुए हम लोग आज अंतिम कहानी मंजर भाग 2 का देखेंगे, जिसका नाम है अंगनाकर तुलसी और इसको लिखे हैं अजय किशोर पांडे। तो अजय किशोर पांडे इस कहानी में क्या बताने का प्रयास करेंगे किए हैं वो डिटेल वाइज हम लोग यहाँ पे समझेंगे। लेकिन इसका मुख्य उद्देश्य अगर आप देखिएगा तो इसका मुख्य उद्देश्य है कि समाज में जो बेटा और बेटी में अंतर किया जाता है ना, उसको नहीं करना, या बेटा और बेटी में किसी तरह का अंतर नहीं करना चाहिए, ये इस कहानी के माध्यम से ये समझाने का प्रयास किए हैं। अभी हाल फिलहाल में हम लोग देखे भी ऑपरेशन सिंदूर के बारे में पूरे देशवासियों को जो जानकारी मिला वो किसके माध्यम से मिला, 2 महिला अधिकारियों के माध्यम से। तो अभी हाल फिलहाल में महिला सशक्तिकरण को हम लोग देख भी रहे हैं और ये कहानी भी एक तरह से महिला सशक्तिकरण या बेटा और बेटी में किसी तरह का अंतर ना करने के लिए एक क्या दिया गया है, संदेश दिया गया है इस कहानी में। तो वही कहानी को हम लोग यहाँ पे समझेंगे। चलिए शुरू करते हैं और देखते हैं कि किशोर पांडे जो है कहानी में क्या क्या बता रहे हैं। तो धूमधाम से शादी होलक और सावित्री अपन माय कर घर आंगना छोड़ के ससुराल आलक। तो ऐसने होएला शादी विवाह तो धूमधाम से ही होएला और जे लड़की रहेला से अपन माय कर घर के छोड़ के अपन पति का घर यानी कि ससुराल आ जाए ना। तो यही तरह यहाँ देवल है सावित्री कर कहानी की सावित्री कर शादी हुएला बड़ी धूमधाम से और उ जो है अपन मायका छोड़ के कहाँ आ जाएला, ससुराल आ जाएला। ससुराल में कहल जात है कि ससुराल में सावित्री कर आवल से सुंदर स्वागत होलक, मतलब हिया ओकर स्वागत जो है बहुत बेहतर तरीके से हुएला। से दिन गांव घर में खाना पीना कर उत्सव चलक। तो शादी ब्याह कर समय रहे तो खाना पीना कर तो उत्सव चलबे करी। आज कल कर जो मौसम है सेकरो में हमने देखा थे कि शादी ब्याह कर ही मौसम है, कारण बहुत ज्यादा लगन है। रउरी मने शादी ब्याह जातो होगा तो वहाँ देखी ला कि काफी उत्सव से शादी ब्याह के संपन्न करवाल जाएला। आगे कहा थे हफ्ता दिन तक तो भागीरथ कर घर में चहल पहल खूब रहलक। तो शादी बेरा भागीरथ कर घर में बहुते ज्यादा चहल पहल रहलक। हमने देखबो करीला जेकर घरे शादी रहेला हफ्ता 15 दिन तक बाजा उजा बाजते रहेला, आदमी मने आते जाते रहेला, तो बहुत ज्यादा चहल पहल रहेला जे घर में शादी रहेला। गैस मैक्स बाती से घर इंजोर रहलक। 2-4 दिन कर भीतरे आवल मेहमान अपन अपन घर घुर गेले। तो जैसे शादी हुएला ओकर बादे 2-4 दिन मेहमान मने रहले तो रहले, ओकर बादे अपन घर तो मन जाबे करबे। तो बाइक जाबे के मन घरवैया मन। तो ई तरी पहला स्लाइड में खाली हिया यही सवाल बन सकेला, ज्यादा से ज्यादा बनाई तो कुछो बनायल जा सकेला, लेकिन एगो सवाल तो ई हिया बन सकेला कि केकर हिया शादी बियाह कर बात होवत रहे। तो जे शादी बियाह कर बात होवत है केकर, तो सावित्री कर। लेकिन केकर से ई शादी होलक से अगला स्लाइड में हमके पता चली। मतलब दुल्हन का नाम तो पता चल गलक, अब दूल्हा का नाम हमनी नेक्स्ट स्लाइड में जानब, इस स्लाइड में। तो चला आगे पढ़ीला। कहल जाथे घर में रह गलक भागीरथ, उकर माय बाप, बहिन और नवा कनिया। तो अब हमके पता चल गलक कि हिया उकर जे हस्बैंड का नाम रहे यानी कि सावित्री कर जे पति कर नाम रहे सेकर नाम रहे भागीरथ, और उकर बहन कर उकर माय बाप रह गए उकर घर में और उकर एगो बहिन रहे से उकर घर में रह गलक। मतलब परिवार के जे सदस्य रहे शादी के बादे ओहे मने घर में बाँच गए। कनिया के रहे तो भागीरथ कर कनिया यानी कि सावित्री रहे। 1 साल कैसे खुशी खुशी बीतलक केको पता नहीं चलक। तो शादी करे 1 साल कैसे है ना बीत गेलक, खुशी खुशी आदमी मन रहबे तो समय तो अच्छा से बीतबे करी। हाँ हेल अगर लड़ाई झगड़ा होत रहे तो फिर समय बीतना मुश्किल हो जाए। तो खुशी खुशी मन रहे इसलिए समय बहुत अच्छा से मन कर बीतलक 1 साल। करम एकादशी के घर में सबकर ले नवा लुगा फटा किनालक और ढुसका पुआ मन कर इंतजामो करल गेलक। तो अब पहुंच गेलक करम, और करम कर एकादशी में घर में सबकर ले का होलक नवा लुगा फटा किनालक। तो रउरे मन के सवाल याद करके या अपन से सवाल बनाए के एक जगह याद करे के कि करम एकादशी में जे है का किनाल गेलक, तो तो सब कर ले नवा लुगा फटा किनाल गेलक। का बनलक? तो ढुसका और पुआ हियाँ जे दे है, किताब के अनुसार जे दे है बने तो औरो कुछ बन हुई, लेकिन किताब ने जे दे है से के रउरा मन के याद रखे के ढुसका और पुआ करम कर एकादशी कर दिन बनेला। बिहाने बेरा से पुतौ सावित्री उबात होवत रहे। सांझ के तनी तबियत बेसी गड़बड़ाई देख के भागीरथ कर बाबा कहले, बाबू भागीरथ, जा सावित्री के चटी बाजार में डॉक्टर के देखाए आवे। तो तबियत तनी खराब तरी लागत रहे सावित्री कर, तो उकर जे ससुर रहे, यानी कि भागीरथ कर जे बाबा रहे, से कहेला कि जा पुतौ के तनी सुन चटी बाजार में डॉक्टर से देखाए के आ जावे। अब आगे का कहते, हियाँ उपास में बोहरिया औरे थक जा रहे हैं, तो करम दिन कर उपास रहे तो तनी ज्यादा थकावट महसूस होवत रहे, तो ओकर जे ससुर रहे से कहले भागीरथ के कि जा बेटा, इके देखाए के आ जावे डॉक्टर से, कोनो तरी अगर तबियत उबियत खराब हो जाए तो तनी त्योहार के दिन में खराब बुझाई। भागीरथ, ठीक है बाबा, राम जी कर टेम्पू रोज चटी चटी जाएला, उकरे बटे हमरे जाब और देखाए के चल आब। तो उकरे में हमने जाब कह के कहत है। तो यहाँ रउरे मन के याद करे के कि चट्टी बाजार बटे कीकर टेम्पू रोज दिन जात रहे? तो रामजी कर जे टेम्पू रहे से रोज दिन जात रहे। तो ई तरी हियाँ परिवार कर सदस्य है, परिवार में बातचीत हुआ थे, तो हियाँ यही पता चलला कि सावित्री कर तनी तबियत हियाँ खराब रहे, तो उकर जे है ससुर, यानी भागीरथ कर जे बाप रहे, से भागीरथ के कहत है कि तबियत तनी खराब है, जा डॉक्टर जगह दिखाए आवे, ताकि अगर तनी मनी है ना दवाई ववाई मिल जाए तो तबियत बेस हो जाए, नहीं तो पर्व त्योहार कर दिन में कोई बीमार हुई तो ठीक हमनी के नहीं लागी। अब अगला पैराग्राफ जे हुई वो हुई चटी बाजार कर, काहे कि ई तो कह देलक कि जाती ठीक है रामजी के टेम्पू में हमनी चटी बाजार जा और डॉक्टर थिन दिखाए के ले आना भी के। अब आगे का हुएला, भागीरथ और सावित्री कर ननंद गीता के साथे लेते गए। तो देखा, ओकर माए बाप का नाम तो हमके नहीं पता चलक, लेकिन कहानी में तीन गो पात्र का नाम हमके पता चलक एखन तक। सबसे पहले भागीरथ, ओकर जे बोहरिया रहे सेकर नाम रहे सावित्री, से के जेके देखा है चटी बजारा है, और ओकर जे ननंद रहे, यानी सावित्री कर जे ननंद या हम कह सकीला भागीरथ कर जे बहिन रहे, सेकर नाम हिया का रहे गीता। अब चला, इतना हमनी के जानल बादे अगला लाइन में का जाने ला मिलेला से के हमनी देखा थी। संजोग से चटी बाजार में स्वास्थ्य मेला लागल रहे। तो संजोग ऐसन मिलेलक, भेटालक कि मन जखन गेलन से बड़ा देखत है कि हुआ तो स्वास्थ्य मेला लागल है, फ्री में हुआ चेकअप होवत हुई, जनानाओं डॉक्टर मन रहे। तो चूंकि सावित्री के देखा के रहे तो हुआ जे है भागीरथ खोजत रहे कोई जनाना डॉक्टर अगर मिल जाए तो बेहतर हुई, तो ई जे है जनाना डॉक्टर जगह भी रहे तो उकरे जगह ही जाकर प्रयास करत रहे। सावित्री के जनाना डॉक्टर से देखाल गेला। फोटो में हियाँ मर्दाना दिखत है, लेकिन कोई बात नहीं है, मेला है तो मर्दाना जनाना सब रहे। तो हियाँ जे है सावित्री के का करल जाए है, एगो जनाना डॉक्टर से देखाल गेलक। तो रउरे मन के याद रखे के सावित्री से कौन के डॉक्टर, कौन डॉक्टर देखलक? तो जनाना डॉक्टर। हियाँ मर्दाना करके ऑप्शन दे सकेला। ओकर बादे सब किस्म कर जांच परख बादे डॉक्टरीन भागीरथ के बुलाए के समझालक, तोर बहुरिया पेट से है और तोर घर अंगना में नवा मेहमान आवे वाला है। तो ई तरी डॉक्टरीन जो है वो भागीरथ के बताएला कि तोर घरे नवा मेहमान आवे वाला है। तो ई तरी जे है उके एक समाचार या खुशखबरी मिलेला। सावित्री के ले जा और उपास प्यास से दूर रह के विटामिन वाला खाना पीना के में ध्यान देवे। तो ई तरी हियाँ डॉक्टरीन कहेला कि के लई जाए, कोई दिक्कत न खे, ये तोर घरे नीचे है नया मेहमान आवे वाला है, इके जे है तनी काम धंधा कम करवावे और विटामिन वाला खाना पीना इके दे, तनी मनी काम धंधा भी करी तो कोई दिक्कत नहीं है, से कही के डॉक्टरीन कहलक। डॉक्टरीन समझाए बुझाए के कुछो ताकत कर दवाई और खून कर कमी वास्ते आयरन कर गोली दिले। तो का दिले से के रउरे मन के याद रखे के खून कर कमी वास्ते आयरन कर गोली और कुछ ताकत ले, चूंकि कमजोरी हो जा रहे, उपास भी कर रहे, तो कुछ ताकत ले उनके दवाई भी देवल गेलक डॉक्टरीन के द्वारा। भागीरथ सावित्री सौबे डॉक्टरीन के प्रणाम करके खुशी खुशी घर आए गेले। तो ई तरी हियाँ जे है उ चटी बाजार जाएला, हुआ स्वास्थ्य मेला लागल रहेला और उकर में डॉक्टरीन जे है जनाना डॉक्टर से देखाएला तो पता चलेला इकर घरे नया मेहमान आवे वाला है। तो इमन जे है के दवाई तनी मनी डॉक्टरीन देवेला और इमन खुशी खुशी वापस घर आ जाना, क्योंकि इकर जे खुशखबरी रहे वो बहुत अच्छा रहे। आले साइस ससुर जब पुतौ भारी गतरे है जाना जान ले तो घर उमन के करम परब कर दुगुना खुशी के बुझाए लागलक और अगल बगल घर कर सब के जनुआए दिले। तो ई तरी जब पता चल गेलक कि उकर जे घर में नया मेहमान आवे वाला है तो घर परिवार कर सभी सदस्य जे रहे वो खुशी से एकदम झूमे लागले, करम कर त्योहारो रहे और एगो नया खुशखबरी भी मिल गए। तो हियाँ जे है हम कह सकीला दुगुना या दोहरा हियाँ खुशी मन के भेटालक। दिन बीतते गेलक, 7वां महीना चलत रहे। घरे बिहाल एगो और बेटी दामाद और भागीरथ कर मुशी फेकनी भी नवा साड़ी जैकेट ले संगे आशीर्वाद देलक। और कहलक शुरू शुरू हिके मैया बेटा जनबाबे। अब कहानी जे है हिया से मोड़ लेवत है। तो कहते 7वां महीना होलक और धीरे धीरे आदमी मन आते जात रहे। तो के अलग उकर मौसी भागीरथ कर मौसी है ना, भागीरथ कर मौसी यानी कि सावित्री कर मौसी साइस हो सकीला। तो भागीरथ कर मौसी अलग और उकर का नाम रहे, फेकनी नाम रहे, सेको रौर मने याद रखबा। उ अलग और शुरू शुरू है कि मैया कही के का जन्मावे, बेटा जन्मावे कही के उ कही गेलक। तो यहाँ से कहानी अब जो है मोड़ लेवत है, बेटा से बेटाए से घर इंजोर हुएला और हंसे लागेला। तो ई सावित्री है के सावित्री के कहत है उकर मौसी साइस कि शुरू शुरू है के है ना बेटी तो का करबे, बेटा जन्मा में बेटा से ही का हुएला घर जे है वो इंजोर हुएला, ऐसा कह के उकर मौसी कहत है। अब आगे हमनी देखत ही हिया का बातचीत चलत है उकर साइस और उकर मौसी साइस में। सावित्री हंसते मौसी साइस के कहलक, अब तो जे हुए होई से हुई मौसी। तो सावित्री उकर बात के ज्यादा दिल से नहीं लेलक और कहलक हंसते हुए कहलक, अब जे हुई से हुई, चाहे बेटा हुई चाहे बेटी हुई। एखन कैसे कहल जाए, फेकनी कर मन तनी खिजालक। तो ई तरी फेकनी कहत है कि हम कहत ही कि बेटा करबे और ई कहत है जे हुई से हुई और उ भी हंसते हुए कहत है, तो के तनी बेस नहीं लागलक, तो खिसालक कह के यहाँ कहा लिखल है। फिर कहलक, सुइन ही आइज कल डॉक्टर मन ठिन पेट में बेटा बेटी कौन छुआ आवी से के पहले है बताए मशीन रहेला, तोहरे के पहले है पता लगाई ले रहे। तो ई तरी हिया जे है भ्रूण हत्या कर आप तनी सुन का हुआ थे संदेश देवल जाते कि पहले तो पता कर ले कि बेटा है कि बेटी, अगर बेटी हुई तो बेटे उनके का हुई, फिर यह ना कहे चाहते कि बेटी हुई तो उनके है ना मार देवल जाए। तो ई चीज जे है उके तनी बेस नहीं लागत है के सावित्री के, और इके बेस नहीं लागत रहे कि सावित्री कहत है कि बेटा हुई कि बेटी जे हुई से हुई ठीक है। तो दोनों जो है कर सोच जो है तनी हिया डिफरेंट रहे। सावित्री कर साइस फेकनी के कहलक, जाय देने दीदी, अब जे हुई से हुई। तो ई जे रहे मान के चल मौसी साइस, ई रहे उकर का रहे अपन साइस। तो दोनों में अब का हुए लागलक, बातचीत हुए लागलक। तो उकर जे साइस रहे किससे समझदार रहे, वो है के समझाबो करेला, से कहेला अपन दीदी के कि जाय देने दीदी, अब जे हुई से हुई, एकर में केकरो बलजोरी नी हुएला और नी चलेला, हमरे पढ़ लिख के भी इसन गंदा विचार काले राखब। तो ओकर साइस अपन बहिन के यानी कि जे भागीरथ रहेला सेकर मौसी के समझाएला कि हमनी पढ़ लिख के भी इतना गंदा सोच हमनी काले राखब, ऐसन हमनी के सोच नहीं रखे के चाहिए। बेटा हुई कि बेटी हुई, इकर में बेटा पुतौ कर का दोष, तो आपन के देख तोर नी तोर एगो बेटा और एगो बेटी है। तब उके उकरे जिंदगी के समझाए से प्रयास करेला, अपन दीदी के कहेला कि तो अपने के देख तोर जगह एगो बेटा है और एगो बेटी है, बेटा बड़ है और बिहा कर बादे तो के छोड़ के अलगे रहेला, बेटा तो तोर बड़ रहे तो के पोसतलक, लेकिन उ का करलक शादी करलक और एखन उ अलगे रहत है, हालो चाल नहीं पूछेला, तोर बेटी है से तोर सहारा है। तो हिया कहते कि दीदी देख तो एगो बेटा रहे एगो बेटी रहे, बेटा तो बड़ रहे, एखन तो के पोसक चाहिए, लेकिन उ शादी बियाह करलक और उ का रहत है अलगे रहत है, और तोर बेटी जे है सोहे तोर सहारा बन के एखन है, छुआ मन के पढ़ाई लिखाई के काम बेसी से जे कमात है उकरे से तोर घर चलेला। तो उकर जे बेटी रहे छुआ मन के पढ़ात लिखात रहे और उकरे से जे कमाई चलत रहे सेकरे से घर वो चलात रहे। तोर बेटी के बड़ाई भी गांव घर में हुएला, हमरोहो कर छाती सुन के ऊंच हुएला कि एगो बेटी जे है वो अपन माए के क्या करत है पोसे लायक है। तो इस चीज के सुन के हमनियों के छाती जो है वो का हो जाएला ऊंच हो जाएला, से चीज हिया वो कहत है। बहिन कर गोइठ के सुन के फेकनी माथ नेवा देला। तो फेकनी के जे है ओके तनी खराब लागलक क्योंकि वास्तविकता से ओकर क्या करलक परिचय कराल गेलक ओकर बहिन के द्वारा। बहिन कर हर आगे कहलक तो इके जान ले बेटा होबे चाहे बेटी दुयो एके होबे, बेटी तो अंगना कर तुलसी होए ना, बेटी नहीं तो घर नहीं, घर अंगना कर शोभा नहीं। तुलसी जैसन रात और दिन ऑक्सीजन देवेला वैसने बेटी जिंदगी भर का देवेला खुशी देवेला। तो इस तरह से के से उकर जे साइस है अपन बड़की बहन के उ का करत है समझाते, यानी सावित्री का साइस जे है वो कर मुसी साइस के समझाते। फेकनी नजर से नीचे करके कहलक ठीक है कहत हिस मैया, हमें दोसर कर कहल सुनल में आए जाइला, बेटा छोड़ देलक बेटी खर्चा खोराकी चलाथे, समाज का कही बेटी कर खाथे सोच के दिल खोज के बेटी कर है ना बारे में नहीं बात करीला। मतलब ई जे है अपन अब जे मन कर जे बात रहे ना से के अब उ का करत है निकलाए शुरू करत है कि बेटा हमके छोड़ देलक और बेटी हमके पोसत है, अगर हम केकरो जगह कहब तो हमर माथ जे है माथा जे है उ का हो जाए नीचे हो जाए, से ले हम केकरो जगह ई सब बात नहीं करीला, से चीज उ कहत है। अपन छोट बहिन जगह, यानी कि सावित्री कर साइज जगह। लेकिन हमके जे पोसत है, से पोसत के है बेटी है। अब आगे कहते, तारीफो करे नी पारी। तो है बेटी का तारीफ भी हम ठीक से नहीं करे पा रही थी। तो बेटा नी है ना पूछे सके हुले क्या है लुकाइसला दीदी। मुदा जोन दिन एक छैन भीतरे दुई ठिन धुंगिया उठेला, सेहे दिन दुनिया जानेला वो घर में कर माय कर कर्जा के केहू आरी चलालक और दू टुकड़ा खालक। तो हियाँ समझात है कि तो भले केकरो से कह चाहे ना कह, लेकिन जहिया एगो घर में है ना दू जगह से का होता था, धुआं उठत है, यानी कि चूल्हा का हो गेलक दू बटे हो गेलक, तहिए पता चल जाएला कि माय कर करेजा के दू जगह या माय का करेजा में छुरी चल गेलक, यानी दू टुकड़ा ओकर हो गेलक। बेटी बेगर दुनिया आंधार। बेटी के सृजनहार है के, घर कर सुंदर है के बेटी, घर कर लक्ष्मी है के बेटी। बहन कर गोइठ सुन के फेकनी कर आंख भर गेलक, ओ माथ नेवाए लेलक और के समझ में आए गेलक कि हर क्षेत्र में बेटी जे है, यानी लड़की जे है, वो काम करत है, आगे जात है। तो तोय जे है बेटा बेटी में फर्क मत कर और है ना दूसरा के भी ऐसा मत कर कि बेटा जन्माबे, ऐसा कही के मत कर। तो यहाँ जो है ई कहानी के माध्यम से समझाए कर प्रयास कर लें अजय किशोर पांडे जी कि बेटा और बेटी में हमनी के फर्क नहीं करना चाहिए। तो ई तरी हमनी जो है ये पूरा कहानी के समाप्त कर दिली। अब अगला जो है हुई सेकर में हमनी माइंड मैप के थ्रू ये कहानी के रिवाइज कर लो और ई तरी हमनी कर ई जो है कहानी समाप्त हो जाए। तो मिली नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।